हमें नहीं किल, वो मोर आत्मीयता आदमी है के। तो आध्यात्मिक মানে আধ্যাত্মিকতা एक छोट शब्द ना लगे। तो आध्यात्मिक चेतना के लगी चार ठो रास्ता है। मैं वो रास्ता बारे बताता हूँ। आध्यात्मिक चेतना लगी कै ठो रास्ता है? चार ठो पंथा है, चार ठो बाटो है। पहले हम जितना खान आली, सब भाई बहन जुटली, हमें का कर ली? का कर ली? अगरबत्ती जला ली, दिया जला ली, पूजा कर ली, विनती कर ली, धर्मेश के हमें याद कर ली। ई का है के? ई गोटे मार्ग है कि पंथा है के? ई के पूजा पद्धति के चाहे पूजा पंथा है के, पूजा पाठ, बुझली? और गोटे पंथा का है के? भक्ति मार्ग, भक्ति पथ, भक्ति पंथ। एक आदमी भक्ति द्वारा करी, पूजा पाठ नहीं करे। हमें पूजा पाठ कर ली, कोई आदमी का करे लुके? भक्ति मार्ग में हुआ, आध्यात्मिक बटे आगे बढ़े। हमें पूजा पाठ करके ईश्वर बटे गेली, धर्मेश की याद कर ली, लेकिन कोई आदमी भक्ति करके, भक्ति भाव में ईश्वर के याद करे, बोलाएला। तोहरे मन के, तोहरे नया शादी शुदा वाला मन के और भी बहन मन है, दीदी मन है, गोटे भक्ति मार्ग के। और गोटे का है? जप। और गोटे पंथा है कि जप। रोरे में देखी माला के इसन के जपत रहे मन, का कहत रहे ना, हमें भी नहीं जानी। माला के जपे नहीं, 108 ठो माला रहेल तहरे गायत्री वाला के देखबा, ओम भूर्भुव तस्य वितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो प्रचोदय। 108 धाम के जपत रहबे। बामन जब पूजा करेला, वो थैला में हेले के 108 ठो माला गुथल रहे, लुके कहे स्वाहा स्वाहा, ऐसे करेल कि नहीं? देख रहा तोरे पढ़त रहा बेरा, कोई सरस्वती गणेश पूजा करत रहे बेरा, तो ही के तप्पो आई थी। काहे के जपो? जपो से उ जपेला के पावे के लगी? ईश्वर तक पहुंचे के लगी, ईश्वर के सानिध्य चाहे ओकर पासे पहुंचे के लगी, ईश्वर के याद करे उ जपो माध्यम। और गोटे पंथा है के तपो, तपस्या, साधना। मुनि ऋषि मन कितना साल बैठ के उमन तपो कर, माने का करत है? तपस्या करत है। थोड़े पैठ वाल्मीकि ऋषि इतना तपस्या करला जे दिया उकर कतर में पूरा भर गेला और दिया चेर, माने दिया हो गेला उकर शरीर, तब तक उको तपस्या करत है। तो ये के तपो। तो चाहे ठो पंथा है ईश्वर जग पहुंचे के, चाहे ईश्वर के पूजे के लागिन, ईश्वर के प्रार्थना करे के लागिन, अपने आप के ईश्वर के निकट तो रहे के लागिन, उगो है चाहे ठो पंथा है। तो चाहे ठो पंथा दिख रे कोई भी मनुष्य धर्म कर्म करे बटे वो आगे बढ़ेला। तो भगवान को, भगवान जगह पहुंचे पारेला, पारेल की नहीं? हम जन पूजा पाठ कर ली, भगवान तक पहुंचे पारब की नहीं है? जे भक्ति भाव करा थे, भगवान तक पहुंचे पारी की नहीं? जे जपो करा थे, भगवान तक पहुंचे पारी की नहीं? जे तपो करा थे बा तपस्या करा थे, भगवान तक पहुंचे के सब पहुंचे पारब। लेकिन आहे हुआ का? लेकिन मैं बताता गोटे कहानी, वो कहानी के माध्यम में हमें ईश्वर जे कैसन पहुंचे पारब, ईश्वर के सानिध्य कैसन पाए पारब, ओकर बारे एक छोटा समय कहानी का था। एक गांव में दो बूढ़ा बूढ़ी रहे, ओकर एक ठो बेटा रहे, एक ठो बेटा स्कूल नहीं जात रहे हो। स्कूल जितना भेजले वो स्कूल में नहीं पढ़त रहे, स्कूल जात रहे, कहीं से घुर आवत रहे, भाई देते रहे। ओके जितना बुझल भी माए बाप के रू बात के नहीं मानत रहे, लेकिन अच्छा छोड़ा रहे, खाए पी में एक्सपर्ट रहे, मतलब के खाना चाहिए और बोले के चाहिए। बुला बुली करी। तो कुछ दिन के बाद में वो अच्छा से रहलक खालक, माय बाप से रहलक, कोनो भी उके कहला, लेकिन वो स्कूल बटे उतना ध्यान नहीं दिलक। माय बाप मर गेल, अकेले हो गेलक। अब खाई तो खाई का लेखे खाई? अपने रांधी तब तो खाई, नहीं रांधले खाई कहाँ? तो वो सोचत है जो मैं का करूं। ओहे खन का होत है, बैठ के सोचत है तो वो नदी किनारे में सोचे के लायक है। तो हुने से देखा थे तीन जन आदमी गिरुआ वस्त्र पीन है, हट्ठा कट्ठा है, नौजवान है, ये भी नौजवान हो जा है, शादीशुदा करे के उम्र हो जा है तो हर लेखे। तो मन के देखा थे और खुशी हो जाते, जाओ मन खाए घर के रह के मोरे के हुष्टो पुष्टो है, मैं भी तो खाए के अच्छा पावन। तो उन पहुंच गए खन, उन के नमस्कार करलक, भाई नमस्कार नमस्कार, तोहरे मन कहाँ जाता? नहीं, हमें इसे ने बुले जाए रही, इन्हें घुरा थी और तोहरे तो अच्छा खाता पीता घर के रह, अच्छा बहुत सुंदर रहा, पुष्टो पुष्टो रहा। हाँ, हमें अच्छा खाइल पीला। तो कहाँ से खवाल पियाल? कहते हमें मंदिर में रही, हमें पूजो कहे की मैंने पूजा करी हमें मंदिर में। अच्छा, होले हुआ खाई पिए मिलेल? एकदम अच्छा मिलेल, बहुत बढ़िया मिलेल। हमें के दुयो टाइम तीन टाइम भी हमें के अच्छा अच्छा खाना मिलेल, भरपूर खाना मिले। तू कर तो माए बाप ना खाए तो रांधी तो कहाँ से रांधी? तो कहला जे मखो ले जबा तोहार से रहमु, तोहरे के जौन भी मंदिर के जौन ये रही के मैं ये करमु, सेवा करमु, झाड़ू लगामु, कुछ भी करमु, धोवा धोवी करमु, तोहार से काम करमु, हो गया खाए के चाहिए। तो ठीक है, चल गेलक मंदिर। राती तो रही गेल जैसन तैसन खाए के, उगो खाना अच्छा मिललक। बिहानी उठ के झाड़ू फाड़ू करत है, धोआ धोई करत है, ओकर तो इच्छा है नहीं खाए करनी। वो देखा थे नहीं कने रसोई होते मंदिर के चारों बटे बुल बुल के देखा थे, झाड़ू कर लक और के रसोई कहाँ होते, कहाँ खाना पीना बनत? काहे कि वो पेटू आदमी है कि नहीं, खाई प्रचुर परिमाण में, खाई जोर से खाई। तू देखा थे गो तो कोनो एक रसोई नहीं होते कने। वो गेला कर कहा थे, मुख्य पुजारी या गेला कर कहा थे, अरे बाबा गुरुजी, आज तो खाना पीना बिल्कुल नहीं बना थे, का बात है? बोला नहीं जाइन इसनो है, तुम्हें का जाइन, कोनो तो नहीं जाइन हमें, आज पर एकादशी है के एकादशी दिन मंदिर में कोई खाना पीना नहीं बनेला। उदिना पानी पी के रहें, चाहे पानियों भी नहीं पिए, उपवास रहें आदमी, एकादशी व्रतो करें और ओहेले आज मंदिर में कोई खाना पीना नहीं बनी। बहुत चिंतित हो लगा, रे साला मैं सोच रहा हूँ अच्छा खाना मिली और एक राती के बाद में हो खाना नहीं मिलला, तो मैं कारण का उपाय? फिर वो गेलक पुजारी जन, कहला कि गुरुजी और का करूँ, मैं तो खाए वाला, मैं तो सह नहीं पारूँ। तो कहलक हिया रसोई नहीं होई मंदिर बेढ़ा में, माने मंदिर के प्रांगण में रसोई नहीं होई, ये इलाका में नहीं होई। तो गोटे काम कर, चाउर दाइल जोन धरे का है सब्जी पत्तर लेके वो नदी है हुआ जाबे, तो हुआ रसोई बास करके अपन खाबे। कहलक हाँ, लेकिन गोटे मतलब गोटे चीज के मैं बताता हूँ उके, लेकिन करबे। का करबो? तो रसोई बास करबे, ठाट से नदी में नहाबे, पहले कम से कम तो ईश्वर के भगवान के तनी भोग देबे। रौरी मन खाइल बेरा तनी दुई दाना देल की नहीं? के देल? सबके देल। वो दुई दाना में के कर भाग है जाई नहीं? हमर पूर्वज हलाक हमें नाव करके दिल ईश्वर, पूर्वज और ईश्वर के देल से प्रभु के देल जे हम ई अन्न में कोई असुविधा है, कुछ प्रकार के विष है चाहे कुछ है, तो के पहले देते हो, तोई के भक्षण करे प्रभु, तोई ग्रहण करबे और मैं अंधा मनोई के खात हूँ, मोर शरीर में ई ठीक से जाई, मोके कोनो प्रकार तकलीफ नहीं होई। देल की नहीं? तो है भी पुजारी को कहला जे माने मुख्य पुजारी कहला जे तो जरूर ईश्वर के देबे और तो खाबे, ईश्वर के देबे। अच्छा वो मैं कहलो नहीं पाठ साठ नहीं पढ़ी महामूर्ख, रांधलक बाटलक नहालक धोलक, आए के का करलक जे भोग ईश्वर के देलक और को बैठे कहा थे ईश्वर आए के खा, मोके तो गुरुजी कही दी है आ तोय नहीं खावेल मैं किसन खामू, तो मोके तो भूख में रख देवे। और देखेला तो नहीं खा है बुझल। तो इसने तीन धाव को कहलक, अरे तो मोके भूखे मोराबे ईश्वर, हे प्रभु आए के तो कम से कम जो दई हो सके तो ग्रहण कर, तले नहीं मैं खामू, अतिथि के पहले नहीं, अतिथि देवो भव। गुतिया मन के पहले घरे भी गोतिया मन के दिल पहले गोतिया मन के एको जन संग में बैठिल नहीं की। तो के तीसरा धाम जब मन कहलक नहीं सेखन एकदम पूरा नौजवान, सुंदर चेहरा, हस हस मुख, स्वयं नारायण हुआ है के देखलक करे तू तो जवान छो, तो ऐसा मोर देमु सके खाबे तो मैं तो भगवान कोई बूढ़ा बूढ़ी हो ही सके उकीन मैं दे देत रहो तो है कि यहाँ तो खाए के लिए रेडी हो जाती थी। नहीं, मोहे ईश्वर है को कहलक, अच्छा तो ईश्वर है किस प्रभु के ओकर गोड़ में गिर गेला और तोर लगिन दी हो तो खाबो क्यों कर खा तू को खाला तू कर कमती पड़ेगी नहीं। वो तो और दे कहलक नहीं ईश्वर ओके अरे और दे कहलक और देलक रांधल से ओकर लगिन तनी मनी बाँचलक। वो तो बगरा खायल पेट नहीं भरलक। कल गेलक मंदिर में, फेर रहलक, फेर एकादशी अलग माने महीना में दुई ठो एकादशी आवेल कि नहीं? एक शुक्ल पक्ष एकादशी, एक कृष्ण पक्ष एकादशी। तो फेर गोटे एकादशी अलग, उ दिना भी रसोई नहीं हो जानलक। पुजारी गलक, प्रभु मोके दे, मैं आई तो एकादशी के मैं जामो है नदी बटे और तनी बगरा दे मोके, चाउर दई आलू तियन जोन भी है तो के मोके तनी बगरा दे। का करे बगरा के? अरे मैं हुआ रांधोन बाटोन हुआ आए जाए नहीं खाए के, बुझले कि नहीं? हलु मन के बाटोन मोर ले कमती होए हलो बगरा दी रहा भेल मन काई जन आए जावे मैं का लेके जानू। तो लेके तनी बगरा गेलक। उ दिन रांधलक बाटलक और फेर रहे लखे उ नदी में नहाए के उ भोग देलक। से दिन नारायण का की रहे, भगवान विष्णु का की रहे, लक्ष्मी के लेके जाए कन्या के लेके चल मर्त्य भवन में मोर इसन भक्त है, उकर पुकार में माने मैं रहे के नहीं पारत हो, मोके जाए के पड़त है, चल देखबे मोर भक्त के कहा थे। तो लक्ष्मी कहला चल देखमो का माया है पृथ्वी माने मर्त्य भवन में नहीं की। तो भी चल अलग फिर वह लेखे भोग दी है एक जगह। तो मन दुई जन आई गेले तो लोग प्रकट होले, अरे हमें दुई जन ही आई, दुई जगन भाग दे मर गेलक नहीं की। वो दुई जन लगिन मांग रहे नहीं, यहाँ तीन जन होले अपने संगे, तो दुई जन के दे देलक। नारायण अब लक्ष्मी दियो खाले अलग तले अपने भी खायल आधा पेट। वो घर चल जाए। फिर रहेला, फिर गोटे एकादशी आवेल, हुआ भी लेके कहल कि आई तो बगरा दे, 10-12 आदमी के कम से कम दे। आदमी बढ़ा था नहीं कि आदमी बढ़ा था बे मैया बेस तनी सुन बा बेस आदमी बढ़ा थे तनी और मोके दे बगरा। तो बगरा खाना ले जाए लोग 10-12 जन के खाना और बनाएला वह लेखे वो एकादशी में, तृतीय एकादशी में है बनाएला, नहायल धोएल। तो वो तो जाई नहीं अपने लगी ना और दुई जन आगे ना तो दुई जन लगिन भोग दी है। दिन तो दिन नारायण का की रहे चाहे विष्णु का की रहे, महादेव हर हर महादेव शंकर के भी कहा थे, अरे चल देखबे आई मोर भक्त के मर्त्य भवन में मोर ईसन भक्त है, चल देखबे। तो उके ले आयल शंकर के। तो उ दिना का के रहे गुरु थी गो के पुजारी, मुख्य पुजारी काथी को खाए के में आदत हो गेल ई का करे इतना तो खाना ले गेल पेटू तो है के बहुत ज्यादा खाएला। तो वो काहे को अनुध्यान उके अनुगमन कई रहे, पाछे पाछे जाए लुक के देखत कि वो करेल का करेल। तो है जितना खाना को दुई जगन भाग के रहे और अपन लगिन बचा है तो मन तीन जन आई जा है। तो कहने हमें तीन जन आई तो तीन जन के भाग कर, तो तीन जन के भाग करे और उनके खाए के दे और उन खात रहेन। एहे अवस्था में वो मुख्य पुजारी गो आवे हलाक उमन खात रहेन, इकर से बात वार्तालाप करेन वो आदमी से के कर से जे राइन बैठ के देलु कर से नहीं की। लेकिन वो मुख्य पुजारी है वो नहीं दिशा थे तीनों, शंकर भी से लक्ष्मी भी नहीं कि विष्णु भी नहीं। तो कहते तो केकर से गोठियातीस? अरे तो नहीं जाइनिस तो कहिस पर भगवान के आगे भोग देबे तो मैं दई हो भोग, ये तो खात है मन कहा मोके तो नहीं दिसत है, मोके तो नहीं दिसत है, लेकिन तोके दिसले का लेके मोर तो जब भी मैं आवन इमन के अच्छा से खाना देवन इमन खाइन तले मैं खान ई प्रभु मन तो मोरावे स्वयं भगवान आवत है, लक्ष्मी आवत है, नारायण आवत है, शंकर आवत है, तो मोके तो दिस्तार नहीं देते। अब तोके किसन दिस्तार है? भक्ति देखा मूर्ख आदमी है के लेकिन भक्ति से ईश्वर के पालक की नहीं अलग तो। लेकिन वो मुख्य पुजारी बिहाने उठ के घंटी डोला थे मंदिर में। रीति रिवाज से पूजा पाठ करत है, भगवान के दर्शन होला? भक्ति से भाबो परा, भाबोग्राही। भगवान के ना हो के ଭାବଗ୍ରାହୀ। ଏ ଛୁଆ ଟିକେ ଧ୍ୟାନ ଦିଅ। ଭଗବାନର ନାମ ହଉଛି ଭାବଗ୍ରାହୀ। ସେ ଭାବକୁ ଗ୍ରହଣ କରେ, ତେଣୁ ତାର ନାମ ହଉଛି ଭାବଗ୍ରାହୀ। ହେଲା? तू भावना में देखा, वो भावना में बंधा है। भक्ताधीन भगवान, भक्त के अधीन में भगवान। इतना भोला भगवान। तो यदि भोला है, इस भक्ति भाव आहे हलो लग, तो वो पुजारी के लास्ट में मन देखार दिला, कहला जे हे पुजारी, तो ये सारा जीवन पूजा करी, विधि विधान से पूजा करीस, लेकिन तोर का नखे, का कमी है? तोर में भावो नखे, भक्ति भावो नखे। तो ये धारावाहिक गोटे पूजा कर के चलिस, मंत्रो पाठ करत हिस, हला, संस्कृत में पूजा करत हिस, विभिन्न श्लोक गाय के पूजा करत हिस। तो अब तनिकुन 10 मिनट आहे मोर लगिन, तो मोर काहे काहे जे भगवान ना तो भाषा में आहे, ना श्लोक में आहे, ना मंदिर में आहे, ना मस्जिद में आहे, ना गिरजा में आहे, ना गुरुद्वार में है। भगवान कहाँ है? सर्वव्याप्त है के भगवान के जहाँ या तोहरे करबा, लेकिन भावो होय छै। भगवान के पावे के लेकिन भावो होय छै। चाहे पूजा करके तोहरे भावो के आओ ना, तपो करके ना, जपो करके ना, भक्ति से ना, लेकिन ऊ तोहर दिल के खोला। दिल के यदि नहीं खोलबा, दिल के साफ नहीं रखबा, ईश्वर तोहर जे नहीं आवी। उपवास, उपवास कहिल हमें उपास करिल। तो उपवास के अर्थ জানাল তোহরে মানে I science art student সব একা। উপ মানে কা নিকট, বাস মানে বসবাস করিবার রহে। উপবাস के मानते का মানে ईश्वर के सानिध्य, ईश्वर के निकट तो रहे, उके के उपास। और नी खाए के उके उपास नहीं कहा जाए। उप निकट, बास माने रहे, उपवास। हमें उपास करिल का लगिन? ईश्वर के आराधना करे के लगिन, ईश्वर के पूजा करे के लगिन, ईश्वर के तपो करे के लगिन, ईश्वर के जपो करे के लगिन। तो मोर बेटा और बेटी मन, मैं शेषो तोहरे के ये तो आध्यात्मिक चेतना बारे इतने कहलो, बहुत विशाल है। मोके मौका मिली होल और बहुत इच्छा होल कहे के लगिन, लेकिन मैं इतने कहमु। और तनिकुन कहा था गोटे चीज। तो है नवा जिंदगी आरंभ करा था। बहुत धर्मों में का है, माने कौन चीज को नहीं मोरेल? मोके बतावा तो, कौन चीज नहीं मोरेल? कौन चीज नहीं मोरेल है? धर्म। आत्मा। जीवात्मा। अरे, तो जीवात्मा को ठीक दियो तो ओकर कर्म नहीं मोरी। जीवात्मा ही ठीक नहीं रही, कर्म नहीं मोरी। हला कि नहीं है? कर्म मर जाई नहीं? आत्मा नहीं बोली। कर्म मर जाई, धर्म भी विनाश हो जाई, भाग भाग हो जाई, हो जाई कि नहीं? लेकिन सोल को भाग भाग नहीं होई। सोल गो रही एक आत्मा, एक वो रही। तो इतना जीवो मरत है। बहुत भाई मन जन्म पुनर्जन्म के विश्वास नहीं करें, लेकिन जन्म और पुनर्जन्म है। इतना मरत ही तरौरे मन बताओ, एक जन डकायत भी मरत है कि नहीं? मैं विशेष कहा तो नया शादीशुदा मोर बेटा बेटी बन के, डकायत मरत है कि नहीं? साधु मरत है कि नहीं? चोर मरत है कि नहीं? इंजीनियर मरत है कि नहीं? डॉक्टर मरत है कि नहीं? मास्टर मरत है कि नहीं? सब मरत ही। तो जे जन्म लई है से मरी। अच्छा, वो मन के आत्मा को तो अमर है के? तोहरे मन के एखने कहला, तोहरे खुद कहिया, मैं नहीं कहियो। अमर है के? तो उगो का करलक? गोटे शरीर के छोड़लक, दूसरा शरीर में उगो प्रवेश करी। कितना खन? जितना खन उपयुक्त शरीर पावी। कौन हिसाब से उपयुक्त शरीर पावी? उकर कर्म हिसाब से, उकर कर्म हिसाब से। तो मोर बेटा बेटी मन के मोर अनुरोध कि तोहरे में नया जिंदगी शुरू करे के जा था। तोहरे दुए जन के मिलन के पहले तोहरे ईश्वर चिंता करवा और ईश्वर सोहे प्रार्थना करवा, हे प्रभु, मोके सुसंतान चाहे बेटा दे, चाहे बेटी दे, सुसंतान देवे। और यह करके तोहरे अगर मिलवा एक अन्य संगे तो तोहर ओहे चिंता धारा गो तोहर उके ले। यानी काहे कि मैं कहलो तो कितना आदमी मर है, साधु महात्मा, शुभ चिंतक, बहुत अच्छा अच्छा काम करे वाला, परोपकारी सब मई रहत है नी। तो ओहे लेके तोहर गोद में ओहे लेके बच्चा के दी दी कि नहीं? ओहे लेके गोद में बच्चा दे तो ऊ बच्चा के तोहरे जितना खन पावा से खन तोहर ऊ परिवार, भाई मन कहत नहीं जे एक सुपरिवार गठन कितना खन होई। तोहर परिवार में यदि सुसंतान जात होई, से दिन तोहर सुपरिवार गठन होई और परिवार से समाज आवेल, सुसमाज गठन होई। और तो हर परिवार में कुसंतान अलग तो हर परिवार के बर्बाद करी, समाज के बर्बाद करी, गांव के बर्बाद करी, देश के बर्बाद करी। ओहेले तोहरे मन के बेटा बेटी मन के मोर अनुरोध, तोहरे मन सुसंतान चाहे बेटा हो चाहे बेटी, प्रभु लेकिन हमें के सुसंतान देवे कही के तोहरे एक दूसरे से हले सुसंतान जरूर तोहरे के। मैं इतने कहा था, इतने कही के ये छोटा सा आध्यात्मिक चेतना के बारे में जोन क्योंकि कहे के लिए दे रहे हैं, सुजोग दे रहे हैं, बहुत भाई मन।